कोनो गाड़ी, कोनो मोटर कार लावत हे। धन्य हे वर्मा परिवार, गांव में रामायण करा के गांव में संस्कार लावत हे। कोनो भाजपा, कोनो कांग्रेस के। एक ठो बात फिर अंतिम बाणी ल विराम। अभी अभी हमर ये चुनाव होइस हे अश्वनी दादा, हमर ये पुराना विधायक रिहिस, बहुत एक नंबर आदमी, आदरणीय मनोज सिंह मंडावी जी बर जोरदार ताली बजना चाहिए। जब ओकर सरगवास होइस ना, चुनाव होइस, अभी अभी होइस चुनाव दाई, बड़े बड़े नेता, हाँ, ये अइसने घूमत रहय, ये अइसने, हाँ, बड़े बड़े नेता, डॉक्टर, 15 साल ले हमर छत्तीसगढ़ के राजा बने हे, और जो भी देश का राजा बनता है, समाज के लिए कुछ न कुछ तो करता जरूर है, कुछ न कुछ तो करता जरूर है। डॉक्टर रमन सिंह भाषण देत रहय, आगू में चल देंव, मोला देख के डर्रा गे। अब चेहरा ओसने त मैं कइसे करूं भाई? मोला देखे का कहे, कृपा करके गुड्डू। बृजमोहन अग्रवाल, हैं? हाँ, ओसने वाला बाल। बृजमोहन अग्रवाल गाड़ी में घूमत रहय नेता, मोला देखिस तहन का कहे, कृपा करके गुड्डू। डॉक्टर भूपेश बघेल, डॉक्टर नोहे, भूपेश बघेल डॉक्टर नोहे, डॉक्टर हे। अभी हमर छत्तीसगढ़ के राजा हे अउ छत्तीसगढ़ के इलाज करत हे। का का बांटत हे भूपेश सरकार? का का बांटत हे? हरदी बांटत हे फोकट में, हरदी धनिया, धनिया फोकट में, धनिया बांटत हे कि धनिया बोआत हे? कतक चीज ला फोकट में दिही गा? चाउर फोकट में, दाल फोकट में, गेहूं फोकट में, हरदी फोकट में, धनिया फोकट में, तभो ले मनखे के गरीबी जावत नहीं हे। वहां चौक में मिले रहय, ऐसी बानी बोलिए सबसे झगड़ा होए, उससे झगड़ा मत करो जो अपने से तगड़ा होए। अउ दुनिया के सबो मंधा ओसनेच हे, अपन ले सकत भर ले लागही अउ नी सके तेला। माँ कसम सुरेन गेंद रे, माँ कसम सरपंच भैया, मैं आज तक कुछ बोला भाई? अपन ले सकत भर ले लागही अउ नी सके तेला। माँ कसम भागदास भैया, मैं आज तक कुछ बोला हूँ भाई? रेंगे ल नी सकत रहय, मोला कहय, एला पिए मोर खस्सी सिरही नहीं। दारू ल पिए मोर खस्सी सिरही नहीं। मैं केहेंव ते खस्सी के बात करथस भैया, एला पिए के बाद तो कई झन के घर दुआर सिरा गे, एला पिए के बाद कई झन के बाई बच्चा सिरा गे। आज के पेपर पढ़ना दाई, एक आदमी अपन पत्नी ला दारू पिए बर पैसा मांगिस, नहीं रिहिस पैसा, नहीं दिस, अपन पत्नी ला जला के मार दिस ओ राक्षस। जांजगीर चांपा के निवासी, पेपर में आज आय हे कि शराबी सुन बड़ी दहशत का आलम सामने होगा, नशे में मौत आए तो जहन्नुम सामने होगा। ये है अंगूर की बेटी, ये धोखेबाज औरत है, इसे प्रेम से क्या, इसे तो दौलत से मोहब्बत है। ये महलों बना देती है कब्रिस्तान पल भर में, इसे पीते ही इंसान बन जाता शैतान पल भर में। ये दीमक बनकर तेरी नेकियों को चाट डालेंगे, छुरी बनकर तेरी जिंदगी को काट डालेंगे। ये पीछे हो, ये पीछे हो तो खतरे का अलार्म सामने होगा, नशे में मौत आए तो जहन्नुम सामने होगा। एक झन ओकर संगवारी आगे, वो मंदहा के गा, देखो भाई, तुमन होई, तुमन नहीं कहत भाई, तुमन मंदहा कहत के मत कहो भाई, तुमन नो हो। चौक में रहय, ओकर संगवारी का कहत हे, सरकार फोकट में ये बांटत हे, वो बांटत हे, एक आध बाटल अउ बांट देतिस। त ओकर संगवारी का कहत, ते बेवकूफ हस, तोला पता नहीं हे, सरकार हा दारू बेच के हम सब ला चाउर देवत हे। सरकार हा दारू बेच के हम सब ला चाउर बांटत हे। हम चाउर बेच के। त एक झन कहे, "ये सरकार ला बंद करना चाहिए।" त एक झन का कहे, "सरकार कथे, ये सामाजिक बुराई हे, एला सब मिलके समाप्त करना चाहिए। ए सेती कुछ तुम समाप्त करो, कुछ हम समाप्त करते हैं।" भूपेश बघेल भाषण देत रहय, मुख्यमंत्री राजा जी, हाथ जोड़िस, पूछ परेंव, "दाई, तुम बड़े बड़े नेता हो साहब, ये गरीब के सामने हाथ काबर जोड़थो? शोभा नहीं दे साहब, हम गरीब अन, गरीब के सामने हाथ काबर जोड़थो? मत जोड़ो साहब। वो नेता का बात कहिस दाई, और का गजब के बात कहिस दाई, और पूरा दुनिया ला वो नेता के बात ला स्वीकार करना चाहिए। भूपेश बघेल कहे, गुड्डू, ये दू हाथ से 50 आदमी ला नहीं मार सकन, ये दू हाथ से 50 आदमी ला नहीं मार सकन, लेकिन गुड्डू, ये दू हाथ ला जोड़ के 50,000 आदमी के दिल ला जीत सकथन, 50,000 आदमी के दिल ला जीत सकथन। एक अहंकार से, एक अहंकार से जीती बाजी भी हार सकते हैं और एक संस्कार से हारी बाजी भी जीत सकते हैं। दाई हो, ये तुंहर नान्हे लइका मन ला, ये तुंहर नान्हे नान्हे लइका मन ला खिलौना नी दुहू, लइका 1 घंटा रोही दाई, लइका 2 घंटा रोही। ये तुंहर नान्हे नान्हे लइका मन ला खिलौना नी दुहू, लइका 1 घंटा रोही, 2 घंटा रोही दाई। और तुंहर लइका ला अगर जिंदगी में संस्कार नी दुहू, लइका जिंदगी भर रोही दाई, लइका जिंदगी भर रोही। और अकाल, अकाल अनाज के होथे तो मानव मरथे, और अकाल अगर संस्कार के होथे, पूरा पूरा मानवता मरथे, पूरा पूरा मानवता मरथे। अनाज के अकाल हो जही तो चल जही, लेकिन संस्कार के अकाल नहीं होना चाही। कोनो गाड़ी, कोनो मोटर कार लावत हे, धन्य हे वर्मा परिवार, गांव में रामायण करा के गांव में संस्कार लावत हे। एक बार पुनः जोरदार ताली, प्रेम से बोला रामचंद्र भगवान की।